न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। राजधानी म धरना म बइठे रसोईया संघ के महिला मन के समर्थन म पहुंचे बीजेपी नेता गौरी शंकर श्रीवास अउ तहसीलदार के बीच होइस जम के बहस। बीजेपी नेता ह सरकारी नोटिस के फाड़िस कॉपी, कहिस, "धरना देना हे हमार संवैधानिक अधिकार।" जशपुर म लुड़ेग के सागौन जंगल म अवैध कटाई के मामला म डिप्टी रेंजर आशा लकड़ा अउ वन रक्षक अनूप लकड़ा ला करे गिस निलंबित। वन माफिया के तीन सदस्य भी करे गिस गिरफ्तार। गरियाबंद आश्रम के छात्रावास म फूटिस कोरोना बम, 39 छात्र छात्रा मिलिस कोरोना पॉजिटिव। मैनपुर म 24 छात्र अउ हरदीभाठा म 15 छात्र मिलिस संक्रमित। जिला म एक्टिव मरीज के संख्या होइस 43। छत्तीसगढ़ म बीते 24 घंटा म कोरोना के मिलिस 370 मरीज। ये दौरान दू लोगन के होइस मौत। प्रदेश म एक्टिव मरीज के संख्या होइस 1260। रायपुर, राजनांदगांव अउ बिलासपुर म हे सबले ज्यादा एक्टिव केस। महासमुंद पिथौरा के कस्तूरबा गांधी बालिका आवासीय विद्यालय म छठवीं से आठवीं के 12 छात्रा पाए गिस कोरोना संक्रमित। उहें 30 ले ज्यादा छात्रा सर्दी, खांसी अउ बुखार ले हे ग्रस्त। बलौदाबाजार कसडोल विधायक शकुंतला साहू के समर्थक के ट्रक पकड़े म पलारी तहसीलदार नीलमणि दुबे के कर देहे गे रिहिस ट्रांसफर। मामला म हाईकोर्ट ह तबादला ऊपर अगला सुनवाई तक लगाइस रोक। जांजगीर चांपा के महंत गांव म होए हत्याकांड के सुलझिस गुत्थी। हत्या के चार आरोपी मन ल नवागढ़ पुलिस करिस गिरफ्तार। पिता अउ तीन बेटा मन मछली मारे के विवाद म उतारे रहिन मौत के घाट। गौरेला पेंड्रा मरवाही म छोटा मालवाहक पलटे ले 20 श्रद्धालु होइस घायल, छह लोगन के हालत हे गंभीर। मुंडन कार्यक्रम से लहुटत रहिन सब्बो। अमरकंटक गौरेला मुख्य मार्ग के चुक्तीपानी गांव म होइस हादसा। सब्बो अनूपपुर जिला के भेलवा गांव के हे निवासी। दुर्ग भिलाई के खुर्सीपार थाना क्षेत्र के शहीद वीर नारायण सिंह नगर पावर हाउस आईटीआई के सामने सिराज कबाड़ के दुकान म लगिस आगी। कबाड़ दुकान जल के होइस राख, इलाका म मचिस भगदड़। बलौदाबाजार म प्राथमिक शाला भवन ग्राम लछनपुर म एलईडी टीवी चोरी करइया दू आरोपी ल करही बाजार पुलिस करिस गिरफ्तार। प्रकरण म चोरी के सब्बो सामान ल करिस बरामद। आरोपी मन अपन गांव के स्कूल म करे रहिन चोरी। बलौदाबाजार भाटापारा शहर पुलिस ह अवैध शराब ले जावत दू आरोपी ल करिस गिरफ्तार। आरोपी मन ले 15,840 रुपया के 144 पौवा देसी मसाला शराब के साथ अवैध शराब लेके जावत एक स्कूटी ल भी करे गइस जब्त। जांजगीर के ग्राम बिरगहनी म ऑनलाइन सट्टा खेलवइया एक आरोपी ल करे गिस गिरफ्तार। बिरगहनी निवासी आरोपी राजू बंजारे ह जरवे रोड कना राजस्थान रॉयल्स अउ चेन्नई सुपर किंग्स के बीच आईपीएल मैच म खेलावत रहिस ऑनलाइन सट्टा। आरोपी के कब्जा ले नकदी 950 रुपया अउ एक नग मोबाइल करे गइस जब्त। बिलासपुर सीपत वैदिक महाविद्यालय म मनाए गइस संविधान निर्माता डॉक्टर भीमराव अंबेडकर जयंती। पुष्प अर्पित कर उल्लेखनीय कार्य ल करे गइस याद। चेयरमैन द्वारिकेश पांडेय कहिस, बाबा साहब के सिद्धांत ल अपना के लोकतंत्र के जड़ ल करे जा सकत हे मजबूत। मानवता म सेवा भाव, कर्मठता अउ ईमानदारी के होना चाही मूल्यांकन। समानता पर आधारित समाज निर्माण के सपना ल हकीकत म बदले के होना चाही भरसक प्रयास। सीईओ अभिनय शुक्ला ह बाबा साहब ल प्रथम विधि अउ न्याय मंत्री, भारतीय संविधान के बताइस जनक। डॉक्टर साहब अंतर्राष्ट्रीय स्तर म पहचान रखइया पहली महापुरुष। सिद्धांत ल अपनाए जाए बर होइन संकल्पित। मौका म सचिव अशोक श्रीवास, इमरान अली, सहायक प्राध्यापक हिमांशु गुप्ता समेत सब्बो प्राध्यापक मन रहिन मौजूद। सीपत स्टेशन म भारत रत्न डॉक्टर भीमराव अंबेडकर के 132वीं जयंती समारोह के करे गइस आयोजन। प्रभात फेरी ले होइस कार्यक्रम के शुरुआत। वृक्षारोपण कर सुरक्षा अउ देखभाल के लेहे गइस संकल्प। प्रश्नोत्तरी कार्यक्रम के करे गए रहिस आयोजन। भारत के संविधान निर्माण म बाबा साहब के भूमिका ल बताए गइस अहम। मौका म मुख्य अतिथि महाप्रबंधक स्नेहाशीष बनर्जी समेत अन्य विभाग के महाप्रबंधक, अधिकारी, कर्मचारी मन परिवार समेत अंबेडकर के प्रतिमा म करिस पुष्प अर्पित। संविधान प्रस्तावना के पठन कर बेहतर कार्य करइया संविदा कर्मी मन ल करे गइस पुरस्कृत। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।